मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 25 दिसंबर बड़ा दिन है, सभे के मेरी क्रिसमस। 4 जनवरी से 9वां से 12वां तक के स्कूल खोलल जाए। माए बाप के सहमति से 50% लइकन स्कूल ऐतन। बिहार में जल्दी हो सका है मंत्रिमंडल के विस्तार। बिहार के उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद आउ रेणु देवी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मुलाकात कैलका। डीआरडीओ के वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर हेमंत कुमार पांडे के हर्बल दवाई के खोज लेल भेटाए साइंटिस्ट ऑफ the year के पुरस्कार। कृषि कानून के खिलाफ सड़क पर प्रदर्शन करैत किसान के समर्थन में कांग्रेसी निकालन मार्च। साथे साथे कांग्रेसी 2 करोड़ किसान सभे के हस्ताक्षर राष्ट्रपति के सौंपलन। बंगाल में कांग्रेस और वाम दल दोनों मिलके चुनाव लड़तन। अपन देश में कोरोना ठीक होयल मरीज में से ढेर के लकवा के शिकायत हो रहा है। 28 दिसंबर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिल्ली में बिना ड्राइवर वाला मेट्रो के करतन उद्घाटन। 26 जनवरी गणतंत्र दिवस के अवसर पर परेड लेल रिहर्सल राजपथ पर शुरू कर देवल गेल। कश्मीर के बारामूला में 2 गो आतंकी सभे के जवान सभे ढेर कर दिलन। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप रक्षा विधेयक के खिलाफ विटो लगौलन। ब्रिटेन में बोतल बंद फ्रेश हवा बेचल जा रहा है। जमात उल दावा प्रमुख हाफिज शहीद के भेटायल 15 बच्छर के सजाए। खाना के बर्बादी रोके लेल चीन में जल्दीए बनावल जाए कानून। ब्राजील के राजधानी रियो डी जेनेरो में बाढ़ से भारी तबाही। इजराइल में एतवार से तीसर बेर लॉकडाउन पूरा देश में लगा देवल जाए। गया जी के अलावे शेरघाटी और टेकारी में लगावल जाए 150 नया CCTV camera. Sherghati GT road पर कल सवेरे 6 घंटा जाम लगा रहा। वजीरगंज में बिना रजिस्ट्रेशन वाला 13 गो ओवरलोड हाईवा जब्त करल गए। बिहार के परिवहन मंत्री शीला कुमारी अपन पूरा परिवार के साथ बोध गया महाबोधि मंदिर में कैलन पूजा अर्चना। और अब कुछ खेल के समाचार। 2022 में आईपीएल में 8 गो के जगह 10 गो टीम होत, बाकी 2 गो टीम और ओकर मालिक कौन होतन अभी तक साफ न होलक है। खेलो इंडिया के तहत 10 खेल परियोजना के मंजूरी केंद्र सरकार बिहार लेल देलक है। सिडनी में कोरोना संक्रमण यही तरह से बढ़ित रहा त भारत और ऑस्ट्रेलिया के बीच तीसरका टेस्ट मैच सिडनी के जगह मेलबोर्न में खेलल जाए। उड़ीसा के राउरकिला में बनावल जाए देश के सबला बड़का हॉकी स्टेडियम। ई जानकारी ओडिशा के मुख्यमंत्री नवीन पटनायक दिला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में सुधार हो रहा है। धूप में गर्मी तो आयल है, बाकी कनकनी अभी रहत। ठंडा से बचथे, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, बाहर से घर आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के